नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबो झन ला हमर छत्तीसगढ़ राज के 22 वर्ष पूरा होए के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। साथ ही साथ जो हमर छत्तीसगढ़ राज की स्थापना करे गिस माननीय भूतपूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी को शत शत नमन, जो हमन ला हमर छत्तीसगढ़ राज के दर्जा दिला। आप सबके बीच ये दो पंक्ति सादर समर्पित। सोनहा धान के संग लुगरा हरियर हे रंग, तोर बोली हवय सुघर मैना। अचरा तोर डोलावय पुरवहिया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। साथी हो, हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे, अउ आज मैं इही कटोरा के बीच में खड़े हौं, अउ ये हमर फसल आने वाला, आप मन देखव। देखो, ए साल के धान कटाई चालू हो गए हे। अउ आवा, आप मन ल ले चलथन किसान मन के बीच। अउ हमर बीच में हमर कका हरिराम निषाद, घनश्याम सेन जी, अउ दो शब्द इकर मन से हमन वार्तालाप करबो। आवा देखा हमर ए साल के फसल, ए साल के फसल में तो कोई कमी नहीं है। अउ साथ ही साथ हमर कका मन दू झन हेवय, घनश्याम सेन, हरिराम निषाद, चाचा मन ह हमन ला बताही फसल के बारे में। कका, बता, ए साल के फसल कइसे लगत हे? बढ़िया हे? फसल तो बढ़िया है। हाँ। कोई कमी? कोई कमी नहीं है। अच्छा, एकर साथ साथ आप मन के अउ का फसल हे चाचा? एला माया धान कहिथे। अच्छा। एकर लुवई आज चालू करे हे बन। हाँ। अउ सरना धान ह अभी लुए में 15-20 दिन लगी जही गा। अच्छा, तो ये तिहार मान के महामाया धान ला चालू करे हव। हाँ, आज चालू करे हे बन। फसल तो बढ़िया लगत हे, पहली फसल बहुत बढ़िया हे। हाँ, बने हे भाई, फसल ह बढ़िया हे भगवान की कृपा से। कुछ शब्द बोलहू चाचा, हमर छत्तीसगढ़ वासी मन ला बधाई दे बर, किसान साथी मन बर। किसान भाई मन ला जय जोहार, राम राम। हमर गांव खमरिया में अब धान लुवई चालू हो गए हे भाई, वही ला आज लुए बर आए हे बन, महामाया धान ला लुवत हे बन। ये धान महामाया हमर हरिराम कका के खेत के हर आवय, जेन ह बिजहा बर बोरिस हवय। अइसे हमर गांव में महामाया धान बहुत कम बोथे। ग्राम खमरिया, जिला बेमेतरा, पोस्ट ऑफिस रांका, तहसील बेलदहरा हर आय। हमर गांव में ज़्यादा से ज़्यादा धान, सरना धान के उपयोग ज़्यादा करथे, बहुत ज़्यादा मात्रा से बोथे। एला बिजहा बर बोए हवय हमर कका ह, जेन ह न महामाया धान हवय। ये दे दिखत बाल मन ह, एक नंबर हवय बाल मन ह। हमर गांव में धान कटाई चालू हो गए। अब आप मन के गांव में चालू होए कि नहीं, एला बताओ। ये देखो हमर गांव में कैसे धान लुवत हे किसान साथी मन ह, हमर काकी मन ह, हमर बड़े दाई मन ह। आप सब छत्तीसगढ़ वासी मन ला छत्तीसगढ़ राज्य दिवस के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।